बोलो बाल कृष्ण लाल की जय। तो मैं सना दा हा, गुरु तत्व दे उप्पर आखा दा हा, चर्चा करा दा हा कल भी। बड़ा सुंदर आखे दा कि माता पिता गुरु प्रभु बानी, बिन ही विचार किए शुभ जानी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। माता, पिता, गुरु और प्रभु। मां प्यो दी गल्ल, गुरु महाराज दी गल्ल और परमात्मा दी गल्ल, जेह्ड़ी भगवान दी गल्ल होंदी, मां प्यो दी गल्ल होंदी, गुरु दी जेह्ड़ी गल्ल होंदी, बिना विचार कीते उस गल्ल दी आज्ञा दा पालन करना चाहिदा। मां प्यो जेह्ड़ी गल्ल करन, ओह् बी बच्चेआं दे फायदे वास्तै होंदी ऐ। ओह्दे उप्पर बी विचार नेईं करना चाहिदा कि एह् स्हेई ऐ जां गलत ऐ। मां प्यो थोड़े आखदे कि अस गलत गल्ल करिए। गुरुदेव की वाणी, माता पिता की वाणी और माता पिता की वाणी और गुरुदेव की वाणी, परमात्मा की वाणी पर कभी भी संशय नहीं करना चाहिए। परंतु जब कभी, जिस वेले कोई सानू भगवान दे कम्मां वास्ते रोके, ते फिर उस समय दी वाणी नहीं मननी चाहिए। भी लिखे दा। जिस वेले मीराबाई गी लोकां ने बड़ा तंग करना शुरू किया, ते मीराबाई ने तुलसीदास जी गी पत्र लिखेआ कि लोक मेरे कन्नै ऐसा व्यवहार करा दे न। चिट्ठी लिखियै दित्ती मीराबाई ने कि भाई, लोक मिगी बड़ा तंग करा दे, मिगी केह् करना चाहिदा? होई गल्ल। ते तुलसीदास जी ने केह् जवाब दित्ता आखो? दरबार। मीराबाई, फिर? जाके प्रिय ना राम वैदेही। ते मूर्तियां लानियां कि नेईं? बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। मैं सना दा कि पत्र च केह् लिखेआ तुलसीदास जी ने कि मीराबाई, जाके प्रिय ना राम वैदेही, कि जिंदे मना अंदर राम सीता वास्ते प्रेम नहीं है, जेह्ड़े भगवान दे नाल लोग नहीं जुड़ा दे, तजियो ताही कोटि बैरी सम, उसी इ'यां त्यागी ओड़ना चाहिदा जि'यां जेह्दे कन्नै कोई बी दुश्मनी होवे, इक दूए दा बैर होवे, ते जि'यां इक दूए गी बलांदे नहीं, त्यागी ओड़दे। इसी प्रकार जेह्ड़े लोक राम राम नेईं जपा दे, जिंदे मना अंदर भगवान वास्ते प्रेम नहीं ऐ, उ'नेंगी त्यागी ओड़ो। यद्यपि परम स्नेही, भामें ओह् किन्ना प्रिय कैं निं होवे, ओह्दा त्याग करी ओड़ो। क्या कुसै ने अपना प्रिय त्यागेआ भगवान वास्ते? आखेआ, "तुसी लो भागवत दी कथा।" तजयो पिता प्रहलाद। प्रहलाद ने अपने प्यो गी छड्डी ओड़ेआ। प्यो आखदा हा, "तेरा पिता ही गुरु ऐ, तेरा पिता ही मां ऐ, तेरे पिता ही भगवान ऐ।" ओह् आखदा हा, "पिता जी, ऐवें झूठियां गल्लां च फसे दे ओ, अपना बी समां व्यर्थ करा दे ओ ते लोकां दा बी टैम व्यर्थ करा दे ओ।" जेह्ड़े लोक सानू भगवान कोल जाने वास्ते रोकदे ऐ, आखन लगे, भामें ओह् प्यो गै निं होवे, जि'यां प्रहलाद ने अपना प्यो त्यागी ओड़ेआ हा। विभीषण बंधु, विभीषण ने अपना भ्रा रावण त्यागी ओड़ेआ। कि मिगी राम कोल जाने वास्ते रोका दा ऐ। भरत महतारी, भरत ने अपनी मां दा त्याग करी ओड़ेआ कि मां, तेरा प्यार राम कन्नै नहीं रेहा, जा, मैं तेरा त्याग करी ओड़ना। बलि गुरु तज्यो, राजे बलि ने अपना गुरु शुक्राचार्य त्यागी ओड़ेआ कि भाई, तू कैसा गुरु ऐ, मिगी भगवान कन्नै नहीं मिलन देआ दा। माता पिता गुरु प्रभु की भांति। जे मां प्यो भगवान कन्नै मिलने वास्ते रोका दे न, उ'नें आखे दा, "छड्डी ओड़ो, कोई पाप नहीं है।" गुरु दा गुरुत्व उन्नी देर तक रौंह्दा जिन्नी देर तक ओह् भगवान कन्नै मिला दा। मां दा मातृत्व उन्नी देर तक रौंह्दा, मातृत्व उन्नी देर तक रौंह्दा जिन्नी देर तक मां अपने बच्चे गी भगवान कन्नै मिला दी ऐ। भ्रा दा, ओह् भ्रा दा तत्व उन्नी देर तक रौंह्दा जिन्नी देर तक ओह् भगवान दे नाल जोड़ने वास्ते करा दा। मित्र सखा, मित्र भी उन्नी देर तक ही ओह्दा साथ देना चाहिदा जिन्नी देर तक ओह् भगवान आह्ले पासै जा दा। जे ओह्दी भी दिशा विमुख ऐ ते उसी त्यागी ओड़ो, त्याग करो। होई सकदा कि कुसंगत कारण तुं'दे अपना भी बेड़ा गर्क होई जा। एह् त्यागने जोगियां चीजां छड्डनियां। जे मित्र भगवान दी ओर नेईं जा दा, मित्र दे अंदर भगवान दे प्रति भाव नेईं ऐ, ते उस मित्र दा त्याग करी ओड़ो। निश्चित इक क्षण नेईं लाओ। जि'यां भरत ने अपनी मां दा त्याग इक क्षण दे विच करी ओड़ेआ, ऐसे इंसान दा इक मिंट दे विच त्याग करी ओड़ो, जेह्ड़ा भगवान दी ओर जाने वास्ते तुहानू रोका दा। और कौन त्यागेआ? तुलसीदास जी ने पत्तर च लिखे दा, कंत ब्रज बनि तनही, यानी वृंदावन दियां ब्रज गोपियां ने अपने घरै आह्लें गी छड्डी ओड़ेआ कि भाई, तू सानू कृष्ण कन्नै नेईं मिलन देआ दा, जा, अस तेरा त्याग करने आं। अस ऋषि मुनि केई जन्मां दे तप करियै कृष्ण दा दर्शन करने वास्ते एह् योनि च आए ते तू सानू कृष्ण कन्नै नेईं मिलन देआ दा। बड़े भाग मनुष तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई ना जेही परलोक सिधारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। परमात्मा ने एह् मनुक्ख सानू जन्म दित्ता हा, कोई भोग विलास करने वास्तै थोड़ा दित्ता हा। जां भगवान ने सानू एह् जन्म दित्ता कि माया, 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 माया करदे रहो। दुविधा में दोनों गए, माया मिली ना राम। ना माया आह्ले पासै जान होआ ते ना लब्भेआ राम। क्या हमें भगवान ने ये शरीर काम वासना के लिए दिया? क्या सानू एह् भगवान ने शरीर इ'यां लत्तां पसारियै सोने वास्तै दित्ता? हैं? ये वही जीवन है, वही श्वासें हैं, जिन श्वासों को मीरा को मिला था। जेह्ड़े साह् मीरा गी लब्भे दे हे, उइयो साह् साढ़े कोल ऐ। जेह्ड़ा समें मीरा गी लब्भे दा हा, उइयो समां साढ़े कोल ऐ। पर अस उस समें दी कदर नेईं करा दे। जी बड्डे बड्डे दुनिया दे राजे रोंदे गए नाम तो बिना। बड्डे बड्डे दुनिया दे राजे नाम दे बगैर रोंदे गे न, हरि नाम दे बगैर। छड्ड मना सारियां गल्लां, फड़ी लै सच्चे गुरु दा पल्ला। ओह्दा लड़ फड़ी लै ते राम नाम जपी लै, जे पार जाना चाहना ऐ। छड्ड सारे पखंड, छड्डी ओड़ सारियां जेह्ड़े तू झंझट बिच पेदा ऐ। सतगुरु इक ऐसा होंदा आखदे, मनुक्ख हजार जन्म लेई लै और उसी हजार बारी ओह्दी मां प्रेम करे, पिता प्रेम करे, लेकिन जिन्ना प्रेम ओह्दा गुरुदेव ओह्दे कन्नै करदा, उन्ना प्रेम कोई नहीं। काक भुसुंडी होए, इक बारी गरुड़ जी गी मोह होई गेआ। गरुड़ भगवान दा वाहन, उसी मोह होई गेआ कि राम परमात्मा। नाग पाश लग्गेआ, इसी नाग पाश लग्गेआ, राम गी लग्गेआ, ते एह् अपने आप गी छुड़ाई नहीं सकेआ। क्या राम च इन्नी ताकत भी नहीं रेही कि अपने आप गी छुड़ाई नहीं सकेआ, जेह्ड़ा शेषनाग दी सैया पर विराजमान होंदा? मोह होई गेआ, मोह होई गेआ ते आखन लगा, "भई, इस मोह दा निपटारा कुत्थै होवे?" ते ब्रह्मा कोल चली गेआ। ब्रह्मा आखन लगा, "भाई, मेरी ते इन्नी बुद्धि नेईं कि मैं मोह तेरा तोड़ी सकां। भ्रा, मैं अग्गें माया दे विच बज्झे दा। जा, जेह्ड़े शंकर भगवान 24 घैंटे राम राम जपदे, उं'दे कोल चली जा, उं'दे कोल जा, आपूं तेरी दुविधा दा निपटारा करगे।" गरुड़ जी शिवलोक च जा दे ऐ। शिवलोक च जंदे जंदे जा दे ते माता पार्वती ते शंकर भगवान उत्थै जा दे न बेचारे सत्संग करने वास्तै। बैल उप्पर बैठे दे, रस्ते च जा दे ते रस्ते च गरुड़ लब्भी गेआ। शंकर भगवान, "बड़ी जय होए, बड़ी जय होए।" स्तुतियां कीतियां। "महाराज, मिगी सत्संग सनाओ, मिगी मोह होई गेदा, मिगी एह् सनाओ कि राम भगवान ऐ?" अड़ेआ, राम जेह्दे झूटे लैंदा ऐ, जिस गरुड़ दे उप्पर बैठियै राम दिन राती झूटे लै दा ऐ, ओह् गरुड़ भगवान गी पंछानी नहीं पा दा, कि भगवान ऐ जां कौन ऐ? साढ़ी बी इ'यो हालत ऐ, साढ़ी बी इ'यो हालत ऐ। अस राम गी पहचानी नहीं पा दे, अपने सतगुरु गी पहचानी नहीं पा दे। साढ़े मना अंदर इ'यो लग्गे रौंह्दा, एह् सतगुरु ऐ जां इंसान ऐ? साढ़ी बुद्धि बड़ी अग्गें आई जंदी, गुरु दे वचन गी अस पिच्छे छड्डी ओड़ने। शंकर भगवान ने आखेआ, "भाई, में ते सत्संग कुतै चलेआ ऐं, इ'यां करो, थुआड़े मना दा वैह्म कोई कड्ढी सकदा ऐ ते इक्को बंदा कड्ढी सकदा। नीलगिरी पर्वत उप्पर चली जाओ, उत्थै काक भुशुंडी रौंह्दा ऐ, कां रौंह्दा, कां, कां दे रूप च इक संत रौंह्दा ऐ। ते खग जाने खगई की भाषा, तुस बी पक्षी ओ, ओह् बी पक्षी ऐ, थुआड़ियां भाशां दोनों इस बिच आई जानियां। जाओ, तुस ओह्दे कोलों सत्संग सुनो। मैं गरुड़, पक्षियां दा राजा, इक चंडाल कोल जावां कथा सुनने वास्तै? मैं राजा ऐं, ते मैं राजा होइयै इक नौकर दे घर कथा सुनने वास्तै जावां? केई कां मेरी सेवा करदे न।" मैं आखेआ, "भाई, तू जा ते सेही इक बारी, तू जा ते सेही इक बारी।" आखदे, जिसलै गरुड़ जी काक भुशुंडी दे एरिया दे बिच आए ना, 5 कोस दा एरिया, 13 कोस दा एरिया जेह्ड़ा ऐ, जित्थै काक भुशुंडी रौंह्दे न, जिस नीलगिरी पर्वत दे उप्पर रौंह्दे न, अज्ज बी माया 12 कोस दे एरिया दे बिच अंदर एंटर नहीं करी सकदी। अज्ज बी उत्थै माया दा प्रवेश नहीं ऐ। सच्चे साधु महापुरुष उत्थै रौंह्दे न अज्ज बी। अज्ज बी काक भुशुंडी उत्थै कथा सनांदे न। जिसलै गे, बड़ी शैल महाराज दी सेवा होई, राजा हा, सेवा होई। कथा बड़ी लंबी ऐ, लेकिन मैं थोड़ी संक्षेप च सनाना, क्योंकि मैं भागवत दे विच भी प्रवेश करना। भागवत दी कथा भी बड़ी लंबी ऐ। आखन लगे, जिस वक्त बड़ी सेवा होई ते प्रश्न कीता, "महाराज, मिगी मोह होई गेदा, मेरा मोह दा निपटारा करो।" काक भुशुंडी आखन लगे, "गरुड़ जी, तुहानू केह् मोह होया? मोह ते मिगी भी होया हा, मिगी भी मोह होया हा। 27 कल्प बीती गे न मिगी राम कथा करदे करदे, केई युग बीती गेदे ऐ। तुहानू केह् मोह होना महाराज, मोह ते मिगी होया हा।" आखन लगे, "केह् मोह होया हा?" आखन लगे, "इक बारी मेरा जन्म कलयुग दे विच अयोध्या दे विच होया। मेरा जन्म जिसलै अयोध्या च होया ते अयोध्या दे विच मैं राम दी भक्ति करदा हा, इ'यां भक्ति करदा हा, मना दे विच कोई खास लगाव नहीं हा भगवान कन्नै। इक बारी केह् होया, उस अयोध्या दे विच सुक्का पेई गेआ, सुक्का पेई गेआ ते मेरे मना दे विच आया कि एह् राम दा राज्य ऐ, क्या इत्थै राम रौंह्दा ऐ? जे राम दा राज्य होंदा, जे राम इत्थै होंदा, ते इत्थै सुक्का पौना गै नेईं हा। मेरे मना दे विच श्रद्धा घटी गेई। आखेआ, "छड्डो परे इस अयोध्या गी, इत्थै कोई राम नहीं रौंह्दा। अज्ज कोल राम दी पूजा बंद। जेह्ड़े राम दी पूजा करदे, ओह् मूर्ख न।" लोकां गी आखदा, "लोको, राम दी पूजा बंद करो।" राम दे शैह्र दे विच भलेखा पेई गेदा। आखा दा, "मैं अयोध्या छड्डी ते अयोध्या छड्डियै मैं चली गेआ काशी। काशी गंगा दा किनारा, हरी भरी भूमि, मैं आखेआ इत्थै भगवान वास करदा। अज्ज कोलों राम गी छड्डो ते शंकर भगवान गी फड़ी लैओ।" ते शिव जी ने केह् आखे दा? शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पूरब कल्प एक प्रभु युग में, कलयुग मल मूल। श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम। बस आखा दे, मना च बैह्म आई गेआ। आखेआ, काशी आह्ला शिव जी बड्डा ऐ, राम निक्का ऐ। पर मूर्ख लोकां गी केह् पता, शिव जी दा हृदय विष्णु ऐ ते विष्णु दा हृदय शिव ऐ। शिव और विष्णु दे विच कोई भेद नहीं। एह् ते मूर्ख लोक होंदे जेह्ड़े भेदभाव दियां भावना रखदे। कौन कहता है शिव बड़े हैं और राम छोटे हैं? शिव जी गी पुच्छो हां, राम बड्डे कि निक्के? शिव जी ते आखा दे, मेरे जीने दा आधार गै राम ऐ, मेरे जीने दा आधार गै कृष्ण ऐ। हां, माता जी। मैं जिस वेले काशी गेआ, बड़ी शैल हरी भरी भूमि। काट लै, काट लै, कोई टैंशन निं लै यार। उत्थै मिगी इक संत लब्भी ऐ। ठीक ऐ, टैंशन निं लै। विप्र एक वैदिक शिव पूजा करई सदा तेहि काज ना दूजा। मिगी 13.5 आ गे ना। 13.5। एक वैदिक शिव पूजा। हां, 13.5 आ गे, इ'यां मिगी आने हे 9 आने। उस काशी नगरी दे विच इक ब्राह्मण, इक दिन 14.5। हां। वेद पाठ करने आह्ला ब्राह्मण, 13 दे उप्पर उप्पर आ जाना हून। शिव जी दी पूजा करने आह्ला ब्राह्मण। इ'यां तुगी आने हे करई सदा तेहि काम ना दूजा। पूजा पाठ करने दे बगैर उसी 2.5, 2.5 आ। कोई नहीं। हां, बोल, बोल। कोई ऐ? परम साधु परमार्थ निधन। 10-12 दिन होंदा, ते फिर मेरे कोल आया ते चक्कर परम साधु। जिस दिन भी तू ब्राह्मण जेह्ड़ा ना, सब कुछ बड़ा ज्ञानी, KYC करा लैना, KYC जिस दिन करा दे, 3 दिन दे बाद फिर बिच बड़ा संतोखी आह्ला ब्राह्मण हा, सब कुछ आंदा हा। आपूं कर देगे। ज्ञानी हा, महात्मा हा। ला ला बंदा जोड़। साधुआं दी सेवा करने आह्ला हा, हरि दी पूजा करने आह्ला बी ऐ। आखन लगे, जिस समय उस ब्राह्मण गी मैं अपना गुरु धारेआ ते मेरा गुरु बड़ा भोला भाला हा। मेरा गुरु इन्ना भोला भाला हा, इन्ना सिंपल सादा हा। कि सब कुछ जानने दे बावजूद भी ओह् इ'यां बने दा रौंह्दा हा कि जि'यां उसी कुछ निं आंदा, कुछ निं पता।